सावरिया युग जमाना दिन पर दिन बदलल चल जाता ए धरती पर सबके मालिक ऊपर बैठल बाड़े जेकर के हमनी का परम पिता परमेश्वर कहिले जा कहिले एह पूरे दुनिया के पूरे जगत के एके गो रखवाला बाड़े के हो ऊपर वाला हनुमान पठा के ले लागल का अब बताई हम अपन सुमिरन गाली हनी सुमिरन हमारा गा लेला के बाद में रोशन जी के समय मिलल है ई मर्दवा न देखले हमरा के की का गावत तनी का बजावत एके हाली खड़ा होके उठ के कहत रे कि प्रदुमन भाई तारा सरलो फाटल पछटकिया मिलल हो अरे मर्द ते नहीं तू देखता को तू देखता को जब हमरा फेरा में रही तो लेकिन तू हमरा फेरा में थोड़े रह ओ बेरी तू हमरा फेरा में ना रह हिंदुस्तान पाकिस्तान के मैच चलत रह ओ बेरी पाकिस्तानिया बैटिंग करत रह आ इंडियन अपन प्लेयर टीम बॉलिंग करत रह तो हमनी के इंडिया बड़ा संकट में रहला आ बड़ा दुख होता कि इंडिया आज के रात हमनी के हार गई कहे में हमरा शर्म भी लागत है बात के कि इंडिया अपन हार गई रोशन भाई लेकिन कोनो बात ना आज तेरा तो कल मेरा आज तेरा तो कल मेरा आज तहार मौका बा मार लो देखे उड़ लो लेकिन जे दिन हमार मौका आई ओ दिन तहरा के उड़ा दे हिंदुस्तान पाकिस्तान का मैच चलत रहा तो हमनी के बार मनाओ तो सके इंडिया जीतो इंडिया जीतो आ दुगो हित बैठल बड़े से हमरे दलवा में हम नाम ना ले हो एकनी के कहत रह कि पाकिस्तान जीत जाओ पाकिस्तान जीत जाओ अब तो मिजाज हमारा तना गरम होला कि हम का कहि रह जाए चाची के प्रणाम बा जाई दुआला के भागंगना के सुहाग चम चम चमकत रहो भगवान से हम ये कामना करब जय हो और पुरानी आत्मा खातिर भी हम गाना गाएम टेंशन लेला के काम नहीं करतनी है दो चार जना है बालो अंडू गंडू के तनी हम जवाब दे दी अंडू गंडू में जा ये लोग के रे लगे अंडू गंडू दुगो मंचवे पर हित लोग बैठल रहा हां दुए को हिते बालो उ लोग कहता लोग कि पाकिस्तान जीतो हम तो हमारे एथी गौरव हो गल हो लेकिन हम कुछ बोलनी है ना प्रोग्राम में बनी इज्जत प्रतिष्ठा के लेके इंडिया में बाड़ो तो इंडिया के ही गुण गावे के चाहिए इंडिया में बाड़ो तो इंडिया के ही गुण गावे के चाहिए भले तू जात का हिंदू हो खाओ चाहे जात का मुसलमान हो खाओ हिंदुस्तान में रहकर पाकिस्तान जिंदाबाद का नारा वो लगाते हैं जो अपने बाप के औलाद होकर के पड़ोसी को भी पापा कहकर बुलाते हैं तू हमरा से कहला कि प्रदुमन परदेसी ये तार ध्यान कहां रहला कि तारा पंटकिया ना मिलल हो तू हमरा फेर में रहला हो तू तो पाकिस्तान फेर में रहला मुआ दे मो रह दे हमरा फेर में रहो एक इंडियन हो तो तुम इंडियन के चक्कर में रहो पाकिस्तानी के चक्कर में मत पड़ो नहीं तो रेल लेंगे पाकिस्तानिया की तुम्हारा कभी बेल नहीं होगा एक मच्छर साला आदमी के हुजड़ा बना धारा तनी हनुमान पठाला जगत के एक गो बारे रखवाला
अपने नाचो ताड़ो आ हमारा के दोस्त दे ताड़ो हमू कलाकार हई हम नाच सकीला तू कलाकार हो नाच सकेला तू नचबो तो तारा नाच पर तारा कला पर हम प्रतिबंध ना लगाए लेकिन हमहू नाचो तानी तो तहार हमारा कलाकारी पर प्रतिबंध लगावल फर्ज नहीं है विचार करी रे सब ई कान नची हन ना नची हन इनका बारे में हम कुछ कहे गई नहीं हां कहनी हां नानू कहनी हां लेकिन तू जब खड़ा बहिल हो त नाचियो देल हो आ ऊपर से हमार शिकायतों को देल हो आ फिर दोस्त के तरह की प्रदुमन भाई तू नाचत तारो आ नचला हो अपने आ कहत रे कि नचनिया लोग आइल बा लोग के बर्नट हिलावला से लोग खुश ना रही त तारा डीकी हिलावला से लोग खुश रही अच्छा तू कहना का बर्नट कल हो हट मारी खोनी थूक दे अरे इधर चल पहचानता नहीं बैठो चल बैठ बैठो तू बर्नट करना के कहला डीकी करना के कहला लेकिन कुछो बोल है लेकिन दू साधी एक नंबर भइल और गीत संगीत तारा लोग से होखो चाहे ना लेकिन रोशन माझी जो दू साधी गा देले हो बाप रे दोसर के नहीं माझी के बस के बात नहीं छोरी वही कैटेगरी के हमें है जौन अनिल माझी बजा देले हो ए भाई सच में कोई के बस के बात नहीं के ई तारा में एगो एक्स्ट्रा कला बा खातिर प्रणाम तारा के हम करत नहीं बन बात बोला तारा जौन सोच समझ के बोलो अब बताई ना भूत उखड़ जाता भजन में दू जना के उखड़ ज्योति हेने अब उल्लंघा हमेशा ओकनी के इज्जत के लाजे नहीं थे कि का कहे के बना कहे के इज्जती रही तब न जानी मर्दा अब बताई भूत उखाड़ देले मैया के पचारा चलता ओही में भूत उखाड़ देले कोनो आप झाल बजाओ त मौगवा हो मौगवा ओकरा से पूछल जाता कि रे तोर का नाम हो तो कहता कि करिया करिया तो ब्यास जी पूछले हो का लेबे तो कहता प्रदुमन जी के गड़िया गड़िया अच्छा गड़िया लेबो ओसन मन है लड़िया ना लेबो ट्रक के लड़ी जौन बलुआ ले घरी जाम लगावत रे सो लड़ी घरी पूरा ओकरो के लड़िए कहल जाला आई मालवा के ने बा हो मालवा मलवा मलदा हाय देखो हाय जौन बाटे हाय फूल के लड़ी हो हां एक ही गो फूल गांठ के बनावल बा लड़ी बनावल गइल ई लड़ी बनावल गइल बा एकरा के माला कहल जाला ढेर फूल गुथा गले एगो में त ई लड़ी हो गइल त एकर त एही मुंह से ही ना कहत कि लड़िया हां कहता है गड़िया अरे यार सुधर हो जाए हित तारा एथी के एथी भगवान के भजन करे के चाहिए भजन के कैलाश मुर्की मारे के बा ले लो राम नमो देखला नचनिया के खेला देखला एगो इन नचनिया लेके आइल बा हमारा नचनिया के शिकायत करे तरे का त ओकर रुपया कसत सब बगली भड़ गइल त का त हिया रुपया खोस लेला त गिर गइल का त 10 टकिया त एगो काका के मिलल त काका कहले कि तहार बगली में से रुपया गिरल बा त इनकर त हमार नचनिया पूछली कि कैसे जानत तनी त गांधी जी बड़ा खुश लागत रहले अच्छा ये ऊपर के बात है इनको नचनिया खूब रुपया बिटोरली ऊपर भर गए तो नीचे लगली खोसे अच्छा निचला पटिकवा में निचला पकिटवा में लगली खोसे उहो नाचत नाचत उतर गईली एगो दल में भीड़ लग रहे उनको नीचा से रुपया गिरल रुपया तो मोड़ा चोड़ा गए रहे काका के रुपया मिलल रुपया उठा के कहले कि ये रोशन भाई के नचनिया है देखा है ऊपर से तहरा रुपया नहीं के गिरल है नीचे से गिरल बा पैसा भीज गइल बा पैसा भी भीज गइल तो इनकर नचनिया कहता रे कि कैसे जानत तनी कि नीचे से गिरल बा भीज गइल बा भीज गइल बा तब काका कहले कि हमें से जानत तनी नु कि गांधी जी इतना ना रो देले बड़े कि रुपयावे कुल भीज गइल बा निचला पार्टी कौन सा निचला बगली में से गिरल बा पसेना के वजह से अतने ना रुपया पर गांधी जी के जोन फिगरवा ना रहेला नीचे धैला से मोरला चमरला से उनकर उठवा नकवा मुड़ा गए रहे बूढ़ा काका कहले कि नीचे यही से धैलू हो यही से गांधी जी खिसिया के मुंह ऐठ लेले बड़े घरे को तो परला बगली में धरिया नीचे ला से बंद धरिया मुड़किया ना धा
राम नाम देखला ई रामदेव बाबा वाला परेड है ई रामदेव बाबा वाला परेड है एगो तहारा ला ना मारी हां उ ना मारी हां उ मारियो दी तो ओकर फाट जाए काथी रे लहंगा बा सही कहता भगवान के भजन करे के चाहिए भगवान के भजन के कोई राम नाम हनुमान जी जपले तुरी के फेकले माला रे माला तुरी के फेकले माला प्रदीप माझी ठेकेदार साहब पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक अभिनंदन वंदन करो बन रहे राम नाम हनुमान जी जपले तुरी के फेकले माला कब के बात हो प्रभु श्री राम के परम भक्त के हो अपना हिंदू धर्म के लोग बैठल बा देखता हतना दूर में सब कोई जानत है भगवान के राम के असली भक्त के हो के हो हनुमान जी हन परम भक्त राम के हनुमान जी हन तो हनुमान जी के भक्ति पर खुश हो चाचा प्रणाम हनुमान जी के भक्ति पर खुश हो के सीता माता एगो मोती के माला दिली के करा के हनुमान जी के हनुमान जी वो मोती के माला लेके दांत से फोड़ फोड़ के तर हाथी पर उगिल के लगले का दून तो देखे लोग पूछल देखल कहल कि आखिर बानर के जात बानरे नु होला एकरा के मोती के माला दिया लेकिन एकरा बस के नहीं खे पचावल लोग पूछल कि ए हनुमान वो मोती के माले में तू का खोजता रहो हनुमान जी कहले कि ये मोती के माले में हम भगवान श्री राम के खोजता रहो विभीषण जी वही जा रहले कहले अरे बजरंगी क्या तेरे मन में राम है हनुमान ने राम का नाम लिया और सीना फाड़ के बोले कि ले दे जय श्री राम जय श्री राम के नारा लगौले तो खाली रामे ना राम के साथ में सीता माता भी रहल तो राम नाम हनुमान जी जपल तुरी के फेकले माला कि करुणा निधान जप दया करेले पानी में पत्थर दहाला जगत के करुणा निधान जब दया करेले तब पानी में पत्थर दहाला बढ़िया बात बोलो दो चार गो तहार बढ़िया बात लागल है हमरा निमन के निमन कहे के चाहिए खराब के खराब कहे के चाहिए ये इंसान होके के फर्ज है ये इंसानियत है जब ऊपर वाला के दया हो जाई नु तब पत्थर पर भी डूब जामेला